सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पटना बेली रोड स्थित सचिवालय के विश्वेश्वरैया भवन में लगल आग। पथ, ग्रामीण कार्य आउ भवन निर्माण विभाग जर के हो गेल खाक। 13 घंटा बाद आग पर पावल जा सकल काबू। 6 बच्छर में तीसर बेर आग लगे के घटना घटल। अब बीपीएससी के परीक्षा प्राइवेट कॉलेज में न लेल जाए। रेलवे 19 गो बड़गर अफसर के जबरदस्ती रिटायर कर देलक। वजह बतलैलक उनकर खराब प्रदर्शन। ऑनलाइन पढ़ाई करे से 2 बच्छर में 9,654 लइकन साइबर कॉलिंग के शिकार हो गेलन। देशद्रोह कानून पर तत्काल रोक लगा देवल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात में उत्कर्ष समारोह के संबोधित कैलका। उ कहलन कि सामूहिक सहयोग से हर काम संभव है। समाजवादी नेता आजम खां के बेल तो भेटायल, बाकी दोसर केस में फिर से उनका जेल हो गए। मनी लॉन्ड्रिंग के आरोप में आईएएस अधिकारी पूजा सिंघल के गिरफ्तार कैल गेल है। पुलिस कर रहा है पूछताछ। पूर्व केंद्रीय मंत्री सुखराम के 94 बच्छर की उम्र में होयल निधन। उहलन पुरान घोटालेबाज। रूस यूक्रेन लड़ाई के आज 78वां दिन है। रूस यूक्रेन दोनों कमर कस के लड़ाई लड़े में भिड़ल है। प्रेमदासा श्रीलंका के प्रधानमंत्री बने लेल तैयार तो होलन है, बाकी राष्ट्रपति से मांगलन है इस्तीफा। माइक्रोसॉफ्ट के संस्थापक बिल गेट्स कोरोना संक्रमित। चीन एयरपोर्ट पर तिब्बत एयरलाइंस के एगो जहाज में लगल आग, जेकरा में 40 लोग के घायल होवे के खबर है। बुद्ध पूर्णिमा के लेके पंचशील पताका से पट गेलक बोध गया के महाबोधि मंदिर। गया के नाम गया जी करे पर के प्रस्ताव एगो गया नगर निगम पास कैलक। गांजा हीरोइन 3.79 लाख नगद रुपया के साथे दूगो धंधेबाज के पुलिस दबोचल। और कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली कैपिटल्स राजस्थान रॉयल्स के 8 विकेट से हरा दिला। कोहली दक्षिण अफ्रीका के साथे खेले जाए वाला T20 series न खेल पौतन। ज्योति 100 मीटर दौड़ में 20 बच्छर के पुरान रिकॉर्ड तोड़ दिलक। बैडमिंटन में दक्षिण कोरिया भारत के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आसानी चक्रवात आखिरकार कमजोर पड़ गए। एकरा चलते कस के हो सका है बारिश। यानी बिहार में मौसम ले रखे करवटिया। कल बिहार के कैकन जिला में होलक है पानी। अभियो पानी पड़े के उम्मीद है। बाकी गर्मी भी है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह हो नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के भी पालन करते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।